एसआरएच के टीम के बूढ़े बदमाश बने तो जौनकन प्लेयर से आदमी का उम्मीद जाना घर के बूढ़े खिसिया रहे नु उजे जौनकन में तो खिस मिलबे करी आ इहे हाल बा इनका लोग के बैटिंग ऑर्डर। अगर ई टीम के कोई बैटिंग ऑर्डर देखे नु तो बॉलर पानी मांगल छोड़ देबे। एगो वर्ड हमनी खातिर करल रे जिला उखाड़, ना तो मार दो ना तो मर जा, ना तो ई लोग मारी लोग 300 आ ना तो ई लोग 100 रन पर संतोष करे लोग। इनका लोग ओइसन बैटिंग लाइनअप बा। ई मर्दे टेस्ट के जन बानु टेस्ट के टी20 ओइसन खेलने से तब टी20 के मत बोलो। हेनरिक क्लासन बने इनकर सबसे बूढ़ा प्लेयर बने आ उनकर स्ट्राइक रेट हर बॉल पर छक्का मारे के तबे कहल जाला कि जब बूढ़े इतना बदमाश बता जवान का करी। ई एकदम सब चीज होकेला जैसे बिजली के कनेक्शन जनला ठंडा गरम के मेल से ई मर्दे सब गरमे बढ़ले बना से 440 वोल्ट के तार बालो गिलो। ई ना तो फारी लोग ना तो फट जाई। ई लोग कृष्णा बम हलो ई लोग ब्लास्ट करी आ ऊपर से इनका लोग जन कैप्टन एक बार मिलल बन ईशान किशन उनको रोक ही ना आवे। इनका लोग खातिर सबसे बड़का पाप हो जी दुनिया में नु कि केहू कह देबे कि तू रुक के खेल। ई घुट घुट के मर जे लोग जो है इनका लोग के रुक के खेले के पड़ो। ये इतना काहे इनका लोग के बारे में बोलल जा सकता। तो इनका लोग अगर प्लेइंग 11 देखल जाए तो प्लेइंग 11 में सबसे पहले होते रहे बौराहा नंबर 1 ट्रेविस हेड। इनकर बौराहापन के चर्चा सब जगह फेमस भाई का कर सकेले का कोयले बना पिछला सीजन में का क के आवत है। नेक्स्ट बने अभिषेक शर्मा। इनका 0 आउट होत रहन तो होत रहन लेकिन तबहू ये आदमी 18 बॉल पर 50 मारिए के आइल फाइनल में तो आउटो होके के डर नहीं खे सब प्लेयर के। अगला बना ईशान किशन। इनकर जन कमबैक बाय वन ऑफ द बेस्ट कमबैक मानल जी एकरा के जना तरीका से बैटिंग कइले। पहले ईशान किशन के साथे प्रॉब्लम का रहे कि पहले स्पिन पे फंसत रहन त इनकर स्ट्राइक रेट स्लो रहत रहे मगर पहले बॉल से बॉल के गुलहारे लागत रहे। तो ये चलते ईशान किशन में एगो एडिशनल एक और नया डायनामाइट फिट हो गेल बने में। ओकरा बाद हेनरिक क्लासन। हेनरिक क्लासन के इनका के का कहल जाए स्पिन के बुखार छोड़ा दिए सामने। अब कुणाल पांड्या समझस चाहे सुयश शर्मा समझस कि आज उनका लोग के कैसे इनका से बचे के बा। अगर इनका हाथ चढ़ गेलू तो समझ लो कि करियर उनका लोग नॉट प्लेइंग 11 से ड्रॉप हो जे लोग यातना मार दिए एक मैच में कि बुखार चढ़ाए वाला मारेला लोग। नीतीश कुमार रेड्डी ई जन तनी नाम बानू एगो कमजोर नाम पड़ता काहे कारण कि इनका रिसेट परफॉर्मेंस बढ़िया नहीं खेल लेकिन तब हूं चूंकि इंडियन बाने एगो मीडियम पेस ऑप्शन भी देवेले बैटिंग भी करेले तो ये भी उतना उखाड़ पेच नइखन जितना ही रोहन। लेकिन ये भुलाए के नहीं खे कि क्रिकेट भुलाइल नहीं खो कबो आके आ खरबूजा के देख के खरबूजा रंग बदलेला कहीं इनका लोग के देख के इहो रंग बदल देले ना तो बॉलर के जोनो लागे के एक आध के डॉट खेल नहीं है सो वो बॉलर की उम्मीद खत्म हो जाई। अगर देखल जाए एगो दुबे जी के में ऐड कइल गेल बा। ई दुबे जी एगो नया टीम में ऐड भइल बने। ई लेफ्ट आर्म स्पिनर हमें इनकर तनी इंपैक्ट रहल बा आ स्पिनर के इनका लोग बड़ी कमी बा ठीक बा। ई उहे सिनेमा हलो कि हैदराबाद एसआरएच के जोन टीम बन उहे सिनेमा हनो कि इंटरवल के पहले सुपर हिट वालों का इंटरवल के बाद जोन बॉलिंग वाला पार्ट बा ओ जा ई लोग खत्म हो गेल बा लोग लगभग। इनका लोग के बॉलिंग नहीं खे पैट कमिंग्स के ना रहला से इनका लोग के बॉलिंग में डेथ बॉलिंग तार बुझाते नहीं के करी। लोग कहते लोग हर्षल पटेल लेकिन हर्षल पटेल उ सिक्सर किंग हमें उ खाए में उनका डेथ बॉलिंग हमरा ना पसंद आवे। उ कबो मरदा 2 बॉल पर 2 छक्का खा सकता है उनका स्लोअर सब कोई पहचान ले लेबा तो सबसे टॉप पर हर्षल पटेल बने। हां अगर इनका लोग के बॉलिंग में हमरा केहू से आशा तनवी लागता तो उम्मीद बा अब हम नहीं कंफर्म कर सकत। इंग्लैंड के फास्ट बॉलर बने ब्रैडन कार्स। इनका से तनी उम्मीद लागत है कि बढ़िया कर सकता रहे। बाकी जयदेव नादकत बने हर्षल पटेल बने और हर्ष दुबे ई देखो नया चेहरा बालो। इनका लोग 2 छक्का लागी इनका लोग तो हाथ गोड़ कांपे लगी ई लोग लागी लोग जेने तेने बौरा के फेंके। ये चलते बा कि ई टीम में बैलेंस बैटिंग में तो बहुत ज्यादा बा टॉप 5 इनका लोग के देखल जाए तो लोग के बुखार छूट जी लेकिन बॉलिंग जन बानू उ चलता राम भरोसे। आरसीबी के एटलीस्ट बॉलिंग भुवनेश्वर भरोसे बा लेकिन इनका लोग के बॉलिंग जन बानू उ राम भरोसे चलता। लियाम लिविंगस्टन बाने लेकिन इनको रिसेंट फॉर्म जन बानू इतना बढ़िया नहीं कि कोई दमदार प्रदर्शन कर नहीं खन इवन कि अपन इंग्लैंड के प्लेइंग 11 से ही ड्रॉप हो गेल बने टी20 वर्ल्ड कप में भी ना खेलत रहो। हालांकि इनका से एडवांटेज क्या बा कि लंबा लंबा छक्का के साथे साथे नु ई ऑफ आ लेग दोनों स्पिनवा के बॉल दोनों साइड से घुमा लेवेले तो इनकर फायदा बा कि लेफ्टी खाती अपन ऑफ स्पिन फेंके लागेला जब राइट वाला तो कहते लेग स्पिन फेंके लागेला तो ये को सबसे बड़ा एडवांटेज इनका लोग घुरी बाणे। लेकिन देखे के बा कि इनकर फॉर्म क्वेश्चन बा लेकिन अगर इहो जुट गइले नु तो फिर इनको स्ट्राइक रेट कम से कम 300 के रहेला ठीक बा। तो अगर मिडिल ओवर में तनी मनी लोग कमजोर लौकत लोग आ कहीं गलती से लिंगस्टन के फॉर्म आ गई तो पूरा टीम में डायनामाइट हो जाई ना तो ये लोग एक बार 300 पार कर दी लोग और ना तो लोग फट जाई लोग एक बार ओवर कॉन्फिडेंस में खत्म हो सकता लोग ना तो बैटिंग इनका लोग के जवाब नहीं। इनका लोग के एक चीज बा तू कूट आ तारा से ज्यादा हम कूट बस एक स्लोगन पे लोग चलता लोग। कोई नाम बा गलती से आ गए एकरा जगह पर हर्षल पटेल ही है प्लेइंग 11 में। इनका लोग जन प्लेइंग 11 बा अगर बैलेंस देखल जाए आरसीबी के कंपेयर
में तो थोड़ा कम लागता, कारण कि इनका लोग के बैटिंग मजबूत बा। ऑलराउंडर आ बॉलर अगर कंपेयर कर जाए तो आरसीबी के कंपेयर में तनी इनका लोग के अगर तुलना कर जाए तो आरसीबी के कंपेयर में तनी इनका लोग के बॉलिंग 19 पड़ता। खराब बॉलिंग उनको लोग के बा, लेकिन इनका लोग के बहुते ज्यादा खराब बॉलिंग बा, बस अंतर अतने के पड़ो। ठीक बा, तो ई बा आज के प्लेइंग 11। अबे में जो चेंज हुई का हुई, मैनेजमेंट कहां सोचता, ई हमनी के प्रेडिक्शन बा। मैनेजमेंट कौना हिसाब से का डिसाइड करी, कोनो नया उमे अंदर नया सरप्राइज लेके आई देखे के बाद। लेकिन अभी खातिर तो प्लेइंग 11 इनका लोग के ये दिखता। अब बैटिंग में इनका लोग के फिर उहे बा, इनका लोग के घर के बूढ़े बदमाश बा, ये लोग इतना मार मार दी लोग के सामने वाला पानी ना मांगे, तो उहे हलो कि ना तो बुखार लगा दी लोग, ना तो बुखार छोड़ा दी। हमारा हिसाब से अब हम आप दूगो अपन प्लेयर चुनम, एगो अभिषेक शर्मा, एगो ईशान किशन। इनका लोग उम्मीद बा कि डायनामिट फाटी लोग यानी के टॉप परफॉर्मर रही। रउआ सब के का बा, अपन कमेंट बॉक्स में हमनी के जरूर बताई।